इन्वेंटरी किसा लड़शा या सिगरेट कम जेना रे नहीं स्मोक मासर 20 दानी भी आई दी मासर हम दी बच्चे बड़ा दार से राशा दागा दो नंबर दी राशा तो रही था हेलो खाओ के पसो बोक नहीं नहीं تراشه دی خو ته ورته غدی سره ګره دیتا څنګه چاپی وتی سراشه سیګریټ سره خو کوړه شیخ بچاړې دنه کټکو